राज हमारा, शासन तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अति के ऐतिहासिक प्रभात तारा मैदान में आप सभी झारखंड के सभी जनजाति के आदिवासी माता पिता, भाई बहनों, नौजवान साथियों, सबों को झारखंडी जोहार। आज आप सबों ने साबित कर दिया कि जो हमारे पुरखों ने हम सबों के लिए जो विरासत खड़ा करके दिया था, आज उस विरासत को बचाने के लिए आप खड़े हैं। साथियों, एक बार नारा लगाएंगे, जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है। जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है। जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है। तो साथी, आज जिस तरह से आज हम लोग इस मैदान में जुटे हैं, आज इसका विषय, आज हमारे घर में जो हमारे पुरखों ने, जो हमारे बाप दादा मान घर में तनी को हम इनके रूम और कमरा बना के दे रहा, तो वह घर में हम इन माँ बाप, भाई बहन, छुआ पुता सुतत रहियो, खात पियत रहियो। वह घर में कुर्मी और कुर्मी में घुस के निकला हो जाता, तो निकला देवे का तो इन तो आज एक बार जोर से नारा लगावा कि आदिवासी में कुर्मी कुर्मी नहीं चलता। नहीं चलता, नहीं चलता। आदिवासी में कुर्मी कुर्मी नहीं चलता। नहीं चलता, नहीं। तो साथी, हम इस अवसर में आदिवासी बचाओ मोर्चा के बैनर तले जितना भी आदिवासी समाज कर पतरातू प्रखंड रामगढ़ से 46 पंचायत कर तमाम अगुआ साथी बनकर आभार प्रकट करेला कि अपने मन हजारों का संख्या में यहाँ उपस्थित हुई। आज बहुत खुशी होते है कि जे देश के हम इनका पुरखा मने खून पानी से सिंचला है, जे मन के कि देश में चाहे वो यूरेशिया से आने वाला मन हो, चाहे अरब कंट्री से हो, चाहे मध्य एशिया से हो, तो इनके हमने कर आदिवासी मन सुया भुया जैसन जगह के बसाया। तो और आज ये आदिवासी मन के तो इन निकलावा देश आजादी कर बाद में संविधान में आदिवासी कर स्थिति के देख के उम्र के अलग अलग धारा में आरक्षण देवल गेलो। और आज जे आदिवासी मन के तूच कहला तुहिन, जेके नीच कहला, जेके कोल कहला, तो फिर आदिवासी काल बने को जाता। आज आदिवासी मन कर अपन परंपरा संस्कृति है, उमन कर अपन जतरा और करम जैसन त्योहार है और पुरखा मने उ नींव रख रहा है कि आदिवासी समाज का परंपरा संस्कृति नाच गान से युगों युगों तक उसको पहचाना जाएगा। और आज हम इन कस्टमरी लॉ से, रूढ़ी प्रथा से आज हम इन चले वाला आदिवासी है कि आज दूसरा राज्य से जितना भी महाराष्ट्र से हम इनका रघुआ मनाए हैं, आज उमन कर अभिनंदन करीला, आभार प्रकट करीला। और ज्यादा नहीं बोलते हुए हम युवा साथी बन के जब दिन रात देख करके हम इनके राहुल भाई के, संगीता बहन के, रविंदर भगत के, आकाश तिर्की के, भाई सनी टाइगर के और जितना भी ऐसा युवा साथी है, शीतल तिर्की के, छोटी लिंडा के, संदीप तिर्की जी के, सबके हम धन्यवाद देवीला कि जब जब एक कहावत है कि जब जब युवा बोला है, राज सिंहासन डोला है, ये आप लोगों ने साबित कर दिया है। तो साथी, बोलने का समय बहुत कम है। हम अंतिम समय में हमारे इस आयोजन के संयोजक आदरणीय माननीय गीता श्री उरांव जी को हम बहुत बहुत धन्यवाद करेंगे। आज हम लोग गार्जियन के दिशा निर्देश में ये संवैधानिक लड़ाई को लड़ने के लिए आगे चले हैं। आप एक साथ एक मंच में आइए और जिस तरह से आज यहाँ आदिवासियों दिखा है, आज के बाद हमको सोना नहीं है, हमेशा जाग के रहना है। आप इसी तरह एकता बनाइए रखें। सबों को जोहार, जय झारखंड।